प्यार से बांधे। भाई, जान तो देखो, राखी बांधत हे अपन दादी, बहुत सुंदर। ऐसे बांधे। काटे हुए। ऐसे पूरा। ऐसे ले। जादू से। हाँ, चोटी करा। तो संगवारी हो, देखो मोर भाई बहिनी मन ला। देख, देख, देख। सोशल मीडिया में। शाम को भी आता है कि नहीं? मम्मी, मेरे को भी बनाना दे, मेरा हाथ। तो तेरे बर्थडे में ना बनाना मेरे। ठीक है। इस दिन पूरा बनाना। ठीक है। तो देखो संगवारी हो, कत्ती कन हमन बड़ा बनात हन। ये इतना बचे हे, इतना बनत हे, अउ ये ह बन चुके हे। अउ एती बनत हे टमाटर के चटनी। अभी बने नहीं हे, एक कढ़ाई हे, बने लगी, टाइम लगी बने बर। हमर खाना पीना बन गे हे, एती गोभी आलू। ए, कृतिका, दोनों ड्यूटी लगे हे आज किचन में हमर मन के। हाँ। तो देखो संगवारी हो, कत्ती कन हमन बड़ा बनात हन। ये इतना बचे हे, इतना बनत हे, अउ ये ह बन चुके हे। अउ एती बनत हे टमाटर के चटनी। अभी बने नहीं हे, एक कढ़ाई हे, बने लगी, टाइम लगी बने बर। हमर खाना पीना बन गे हे, एती गोभी आलू। ए, कृतिका, दोनों ड्यूटी लगे हे आज किचन में हमर मन के। हाँ। तो संगवारी हो, यहाँ पर ननद मन आहे राखी बांधे बर अपन भैया मन ला। तब यहाँ पर देखो, ईशान भी बैठ गे, "मोला भी बांधो, मोला भी बांधो," कहत रहिस हे। अउ संगवारी हो, आप मन कोन दिन मनाहो, 30, 31 दोनों दिन रहिस हे त हमन तो 30 को ही मनाहन। आप मन कौन से दिन मनाहो संगवारी हो, तेला कमेंट करके बताहू, और वीडियो ला लास्ट तक जरूर देखहू। तो संगवारी हो, ये करा दिखत हे ब्लू सूट में, ते मोर बुआ सास के बेटी हरे। अउ पहली देखे हो संगवारी हो, ते मन ह मोर चाचा ससुर के बेटी मन हरे, ते ननद हरे मोर। अउ देखो, ये ईशान अपन दादी के साथ कैसे बैठे हे। मोला सब्र नहीं होत रहिसे, मोला कब राखी बांधही। एकरा देख सकत हो संगवारी हो, बुआ मन के राखी ला बांधत हे पापा ला। यहाँ पास बुआ के बेटी हा। दो राखी, खोपले भी दे दी। यहाँ पर संगवारी हो, सब कोई हमन बैठे हन, तो फोटो खिंचात खिंचात वीडियो भी बन गया, फोटो भी खिंचवा हन सब कोई साथ में। फिर ऐसे, ऐसे पूरा। ऐसे ले। दादू से फिर चाचू तक। हाँ। हाँ, मस्त आता है बेटा। हो गया बेटा। और ईशान ल तो सब्र नहीं होत रहिसे, दादी, मतलब मोला कब राखी बांधही करके, तो ओकर दादी देखो राखी बांधत हे। अपन एकदम एक टूक में टीवी देखत रहिस संगवारी हो। हाँ, फैलाना मत बेटा उसको। अब कब बांधही, कब बांधही, इंतजार नहीं होत रहिस ओकर से। तो दादी ल अपन राखी बंधवात हे, अउ अपन ह दादी ल राखी बांधिस अपन। एकर बैठे कृतिका। संगवारी हो, यहाँ पास दीदी राखी बांधत हे, यानी कि बुआ सास की बेटी हा। और जितना भी आइस हे संगवारी हो, सबके थोड़ा थोड़ा ऐसी वीडियो ले हों मैं हा। अउ ननद मन तो, दो झन ननद अउ नी आ रहिस हे, जितना झन आइस हे तेकर वीडियो बना हों मैं हा। हाँ, ठीक। अरे, मेरा बेटू को आ गया, बाकी राखी बांधने आ रहा है। वो सोची को बांधे, उसका सब पैकेट खत्म। ये बांधना बेटू, ठीक। तो संगवारी हो, यहाँ पर मैं बांधत हूँ अपन देवर ला राखी। हर साल बांधथों संगवारी हो, जब से शादी होके आ हों ना, तब से विक्की ला मैं राखी बांधत हूँ। अउ एक बात बताओं संगवारी हो, काबर कि मोर भाई के भी नाम नवीन कुमार साहू हे अउ मोर देवर के नाम भी नवीन कुमार साहू हे। दोनों के नाम बढ़िया एक ही छे। तो संगवारी हो, ये करा देखो आप मन हा, भाभी राखी बांधत हे, विक्की हा मोर देवर हा, यानी कि घर में विक्की बोलथन संगवारी हो। तो बिकट हंसी आत रहिस मोला। अउ मम्मी पापा बैठे हे ओमेर, ईशान भी रहिस उही कर। देख प्रिंस, देख, कैसा बांधा। ऐसी वाला है बेटा, दादी के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के रोशनी साहू ब्लॉग में। तो कइसे हो आप मन? उम्मीद है आप मन अच्छा हो। तो संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन, तो मैं जात हूँ अपन मइके, अपन भाई मन ला राखी बांधे बर। जल्दी दे। हाँ, दे रही हूँ ना बेटा। अच्छा, हैप्पी रक्षाबंधन बोलो ना। हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन। ये ले जाए के दे रही हूँ। देना मम्मा, देना। हाँ, तो मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। अउ ईशान, कुछ बोलबे? नहीं। आज क्या है तो बताना। वो रक्षाबंधन। रक्षाबंधन है। राखी कौन कौन बांधे है? अरे, मम्मा, तो निकलने वाला है संगवारी हो, निकलते छन हमन ह फिर। मम्मा, मम्मा, हाँ, हाँ। मोबाइल। तो मोर ब्लॉग में बने रहू आप मन। ये देखो संगवारी हो, हमर राखी बांधे जात हन अपन चाचा के यहाँ। ए दे भाभी, जय जोहार बोल दे। बोल ना। कोई ना रे, कोई ना। जय जोहार। जय जोहार। तो चलो चलथन हमन। नींद आया यार। हैं? हाँ, वो तीर गए हैं, बंधवा के यहाँ हम फुर्सत। हाँ, हाँ, भारी तो है। बोलो ना कहीं। हाँ, हमन तो लेना है, बोलो, लेना। हैं? राखी बांधे जात हन संगवारी हो, पानी गिरत हे। अउ आप मन तरफ कइसे हे मौसम, तेल बताहू। एती तो मस्त सुहावना हे, इतना दिन में पानी गिरे हे पर। कितना सुंदर फूल खिले ना। यहाँ देखो संगवारी, गुलाब के फूल खिले हे। अभी पानी भी चालू हो गई। पंजाबी लड़की संदिग्ध। कौन है? हाँ, चोटी करा। तो संगवारी हो, देखो मोर भाई बहिनी मन ला। नहीं देखा। सब झन जय जोहार बोलो। तो एकदम मजा आ संगवारी हो, सबसे मिले हन आज बहुत दिन बाद। फोटो खिंचा के। हेलो। बाबू, अब प्रीति को देने के लिए रखा है ना? Very good. ऐसे सबका। और जय किया नहीं दीदी का? दोनों दीदी को जय करना। छोटी है। Very good. मिठाई तो कोई चीज नहीं। अरे, अरे, इधर देखो सब लोग। और कौन बांधेगा मेरे को? दिखा। देखो इधर। और कौन बांधेगा? ओ भावना मैडम। कौन बांधेगा? हो गया। अच्छा लग रहा है? मेरा गिफ्ट देना है। मैं माफ कर दूँ। पैसा नहीं है, मैंने पैसा दिया ना, मत दे, मत ले। और एक बड़ा भाई बोल दिया, आप देने की जरूरत नहीं है, हाँ? नहीं, मैं तो चिपक नहीं, खाली। बहुत मीठा हो गया। ले जोरन जोर दे, सुबह तक खा लो। चलो दीदी का जय कर दो। दीदी का जय करो बेटा, जय करो। देख, मेरा जय मत कर देना तू। नहीं कराती। चलो। चलो, हो गया। अबे, मेरा क्यों जय कर दिया रे? बाबू, अब प्रीति को देने के लिए रखा है ना? Very good. ऐसे सब करना। और जय किया नहीं दीदी का? दोनों दीदी को जय करना। छोटी है, ऐसे कोई नहीं। Very good. मिठाई तो कोई चीज नहीं दे रही। अरे, अरे, इधर देखो सब लोग। और कौन बांध देगा मेरे को? दिखा। देखो इधर। और कौन बांध देगा? ओ भावना मैडम। कौन बांध देगा? हो गया, आपने बांध दो। अच्छा लग रहा है? मेरा गिफ्ट देना ही था। मैं माफ कर दूँ। पैसा नहीं है, मैंने पैसा दिया ना, मत दे, बोल ले। वो देख, बड़ा भाई बोल दिया, आप देने की जरूरत नहीं है, हाँ? नहीं, मैं तो तीखा नहीं, बहुत मीठा हो गया। पैर छूना। ले जोरन जोर दे, सुबह तक खा लो। चलो दीदी का जय कर दो। दीदी का जय करो बेटा, जय करो। देख, मेरा जय मत कर देना तू। नहीं कराती। चलो। चलो, हो गया। अबे, मेरा क्यों जय कर दिया रे? पकड़ा, इस पर पकड़। हाँ, ले बांध दे। देखो, भाई बहन राखी बांध रहे हैं। एक और ये एकदम मस्त गिफ्ट है ना? आना बेटा, ईशान। दीदी बांधेगी। दोनों दीदी। आप एक साथ सब जन। हाँ ना, सबको एक साथ एक फोटो लूँ पूरा आंगन में जाके, पूरा भाई बहन। तो संगवारी हो, ये वाला रक्षाबंधन में याद आ गई एकदम सब जन। बाय बाय। है कि नहीं? भाई, मम्मी को कोई गिफ्ट नहीं देगा। और प्रीति दीदी को क्या देगा? प्रीति दीदी को तो प्रीति दीदी को अभी राखी बांधा था संगवारी हो, रात के 9 बजे। इसके बाद आया। हो गए। चलो, बाकी बांधा है नेताजी। अरे, काय चला? हमारे भाई और बहनों, हमारे दीदियाँ राखी बांधते हुए। सबके विदा होथे जाए के। हैं? अरे यार, सही में यार, ये सब दिखाथे। जाए के घड़ी आगे संगवारी हो। घड़ी आगे त हमन ला काबर लेवत? सब जाथे अपन अपन घर। अपन अपन कुरिया में। हाँ। हाँ, गलती से मैं दिख गया हूँ संगवारी हो, झन देखहू मोला। एक झन पतला दुबला हवे, ते हरे। जो मत देखो। झन बुलाहू मोला। झनझनाते हुए। गोलू चश्मा चमकत। ना। देख, देख, देख। सोशल मीडिया में तो कुछ आता है। अभी भी उठा लेते हैं इसको ऐसा करके। उसको सेव कर लेते हैं ना, जैसे हम लोग सेव कर लेते हैं। ये मेर संगवारी हो, दीदी राखी बांधत हे। देखो, हमन सब कोई बैठे हन। हमर यहाँ रात तक राखी बंधई चलत रहिस, या 11 बजत रहिस उतना बेर। तो सब कोई बैठे हन, ये देखो हमन हा। निकल गया ना? अब तो मेरी बारी आ जाए। तेरी बारी? जब मैं बांधी तब तो रिसा गया था। मेरी बारी कब आएगी? अभी नहीं। रुक जा। रुक, तेरे लिए ला रही हूँ। मिठाई खा के तो बांधेंगे। मिठाई खा लो, फिर बांधेंगे। देखो। ऑफर। चूड़ी पहन। चूड़ी पहन। मेरी बारी आ जाए भगवान। ये अपने हाथ में लेके खा। ये मेरे संगवारी हो, हमन दोनों देवरानी जेठानी भैया ला राखी बांधबो। हाँ, हाँ, मम्मी, मेरी दीदी, मेरी हाँ, दीदी बांधे ना आपको। मेरी दीदी बांध रही है, देखो। अभी नहीं दिखेंगे। अब बस ना, हमारे वीडियो में अच्छा रहना और लाइक, शेयर, सब्सक्राइब, शेयर कर देना। हाँ। जरूर मिलेंगे हम लोग संगवारी हो आपसे। तो आपका आज कल का वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, शेयर कर देना। बाय बाय, टाटा, गुड बाय। मालिश करेंगे तो सामने वाले के लड़के के पैर फ्रैक्चर हो गए। मालिश करिए बुलाए। हाँ। शरीर में सूजन आएगा। छोटे बच्चा। नहीं, वो तो हैंडीकैप है। अच्छा, अच्छा। संगवारी हो, हमर आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ। सब्सक्राइब कर देना। और अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। तो आज के वीडियो अतने तक के संगवारी हो, फिर मिलबो एक दूसरा वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो